ला महतारी बोलथन, मगर ओकर मन के नाम से इतना गंदा गंदा एल्बम बना करके छत्तीसगढ़ के आम छत्तीसगढ़िया जनता ला परोसे जावत हे। जेन बनाए गए हे, जेन लिखे गए हे, जेन गाए गए हे, जेन ओकर संग में नाचे गए हे, सबके ऊपर कार्रवाई होना चाहिए। अतका तो शरम अउ लिहाज हमर छत्तीसगढ़ के जे काम करत हे ऐसे अश्लील भरे गाना में, वो बेटी मन के लिए भी होना चाहिए। मुख्यमंत्री खुद संस्कृति विभाग ला रखे हुए अपन पास, ओकर बावजूद भी इतना गंदा गंदा मतलब वर्ड्स के साथ एल्बम बनावत हे। ओकर जो टाइटल हे, इतना अभद्र टाइटल हे, और टाइटल के संगे संग ओमे जो फिल्मांकन होथे, वो बहुत अभद्रता हे। ओमन ला ये तो समझ में आना चाहिए कि ओकरो घर में महतारी हे, ओकरो घर में बहन हवे, ओकर घर में भांची हे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम हे देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स। ए समय मैं सिविल लाइन थाना में खड़े हूँ। छत्तीसगढ़ी गाना में दुअर्थी जोन गाना आथे, वो अश्लीलतापूर्ण जोन गाना हे, तेकर विरोध में आज जमे झन सकलाए हे, ओमा क्रांति सेना के मनखे मन भी हवय, उनसे बातचीत करबो, समझबो का चीज के विरोध करे आए हे जी। ये जेन अभद्र गाना गाए जात हे छपरी कलाकार मन ह, चाहे बड़े कलाकार ले लो, अनुज शर्मा ले लो, है ना, जेन खटिया म ना बत्ती बुझाना, ये अश्लील गाना जेन परोसे जात हे ये मन ह। ओला तो सुनील सोनी गाए जी, सुनील सोनी गाए ओला। जो भी गाए हे, ये गाना में जेन भी नाचे हे, तमाम जतना भी ये गाना में, है ना, जेन बनाए गए हे, जेन लिखे गए हे, जेन गाए गए हे, जेन ओकर संग में नाचे गए हे, सबके ऊपर कार्रवाई होना चाहिए। अइसने ये छपरी कलाकार मन हे, जेन मन ह देखा सीखी धड़ल्ले से ये मन के टीम ह भारी पड़त जात हे अउ अश्लील गाना परोसे जात हे, वो भी हमर छत्तीसगढ़ ऐसे गाना के नाम से, मतलब छत्तीसगढ़ ला दर्जा मिले गे हे अउ छत्तीसगढ़ ला एक छत्तीसगढ़ नाम मिले गे हे, जेमे पंथी हे, ददरिया हे, कर्मा हे, सुआ हे, ऐसे बहुत सारा जेन तमाम प्रकार के गाना, अरपा पैरी के धार हे, तुलसी के चौरा हे, ऐसे तमाम प्रकार के जेन गाना हे, जेन छत्तीसगढ़ ला वाकई एक अपन तर में डुबो सकथे, डुबो गे हे। ऐसे तमाम प्रकार के गाना ला छोड़ के इतना अभद्र टाइप के टिप्पणी गाना आजकल हमर मन के बर बिहाव होय, चाहे छट्ठी मरनी के कार्यक्रम होय, ये सब गाना, ये तमाम प्रकार के कार्यक्रम में ये सब गाना ये मन ह बजाथे। अउ आजकल लोग लइका मन भी रोड रास्ता में यूट्यूब के माध्यम ले, अउ आजकल टीवी चैनल, टीवी भी यूट्यूब में चालू होथे, तो टीवी में भी यूट्यूब में देखत हे। तो ऐसे बहुत सारा जेन गाना हे, तिकर मन ऊपर ये बहुत सारा लिस्ट हे, इकर मन के नाम, इकर मन के मोबाइल नंबर अउ इकर मन के ये पूरा लिस्ट हे। इकर मन ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, ताकि अउ आने वाला कोई छपरी कलाकार या बड़े कलाकार कोई अश्लील अउ ना परोसे, अउ जेन अश्लील गाना हे ओला डिलीट करे जाए अउ इकर ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करे जाए। का चाहत भाई तुमन? तो पिक्चर बना रहे, अच्छा अच्छा गाना रहिस तोर पिक्चर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब झन ला बतावत बहुत शर्म भी आवत हे हमन ला, और शर्म आए चाहे कुछ भी आए, आज जोन हकीकत हे ओला बतावत हन हमन। आज छत्तीसगढ़ के सिविल लाइन थाना में हम सब भाई मन खड़े हवन। यहाँ पर हमर साथ कवि भाई मन साथ में हवय, हमर क्रांति सेना के पदाधिकारी मन साथ में, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संरक्षक, सचिव, सब के सब आज हमन उपस्थित यहाँ पर हवन। हमर एके मांग हवय, छत्तीसगढ़ के संस्कृति ला डबल मीनिंग के गाना के साथ कुछ छपरी कलाकार मन हर अपन पैसा कमाए के खातिर और अपन नाम कमाए के खातिर जोन बदनामी किए जात हे, ये बहुत ही शर्मिंदगी है हम सब के लिए और ये बर्दाश्त से बाहिर है, बर्दाश्त नहीं किया जाए। का ये कार्यक्रम के गाना ला ओकर बहिनी मन नहीं देखय? का ये गाना ला ओकर बहिनी मन नहीं सुनही, ओकर महतारी नहीं सुनही? तो का ओमन ला शर्म नहीं आही? जब ओमन ला शर्म आथे नहीं आथे, मोला तो कुछ समझ में नहीं आथे। हमन ला जब देख करके सुन के समझ आथे ये टाइटल मन ला, तो आज हमन हर एकर लिए आज सिविल लाइन थाना में एकत्रित होए हन। एकर ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए और एकर ऊपर कार्रवाई के साथ साथ एमन ला जेल भी होना चाहिए, ताकि आने वाला समय में अइसन गाना बनाए बर हजार बार सोचे। का चाहत हो तुमन? बाकी जो बता दिन कि दूषित होथे समाज ह, वो सब चीज कहे हैं, का चाहत हो और कैसे कार्रवाई करवाए एकर ऊपर? चूँकि आप मन अच्छे से जानत हो कि आज हमन रायपुर राजधानी के सिविल लाइन थाना में, और मांग ये है कि जो छत्तीसगढ़ में जो कुछ कलाकार मन हेवय और उभरता कलाकार हेवय, ओमन सस्ती लोकप्रियता के लिए एकदम अश्लीलता, जेला हमन अपन मुंह से नहीं बोल सकन हमन, ऐसे ऐसे गाना ला जो है यूट्यूब के माध्यम से पोस्ट करके, ओला वायरल करते हुए पूरा समाज ला परोसत हवय, छत्तीसगढ़िया समाज ला परोसत हवय, जेकर वजह से पूरा छत्तीसगढ़िया समाज जो है, एक तरह से छत्तीसगढ़िया कल्चर जो है, पूरी तरह जो है प्रदूषित होत हवय। और आज हमन मांग करे आए हन कि ऐसे कलाकार जो छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति है, ओला कौन दिशा में लेके जात हे, पूरा बर्बाद करे के दिशा में लेके जात हे, एकर ऊपर जो है कड़ा से कड़ा कार्रवाई हो। जमे चलो बता दिन कि का का असर होही, यूट्यूब में गाना हवय, लइका मन देख डारही, कार्रवाई काबर नहीं करे सरकार मन ये सब विषय में? सरकार के मंशा ही नहीं है कि छत्तीसगढ़ ला एक अच्छा सुंदर धरोहर टाइप के, मतलब, सहेज के रखे के। कोई भी गंदा चीज होथे, कहीं भी क्राइम होथे, तो दायित्व काकर बनथे? सरकार के। निगरानी कौन रखथे? सरकार ह। संस्कृति विभाग में ये छालीवुड फिल्म वगैरह आथे, एल्बम वगैरह जो भी गाना निकलत हे, एकर काकर में आथे? संस्कृति विभाग के दायित्व बनथे। संस्कृति विभाग के मुखिया कौन है अभी? मंत्री कौन है? मुख्यमंत्री खुद संस्कृति विभाग ला रखे हुए अपन पास, ओकर बावजूद भी इतना गंदा गंदा, मतलब, वर्ड्स के साथ एल्बम बनावत हे, डांस करत हे। कितना शर्म के बात है हमर छत्तीसगढ़ बर कि हम भौजी ले महतारी बोलथन, मगर ओकर मन के नाम से इतना गंदा गंदा एल्बम बना करके छत्तीसगढ़ के आम छत्तीसगढ़िया जनता ला परोसे जावत है। तो एमा सरकारे भर ला कदम उठाना है कि जनता ला भी सोचे पड़ही? जनता सोचत तभी जनता आए है, पुलिस विभाग नहीं आए है, संस्कृति विभाग नहीं आए है, ओमन ला कंप्लेन करना चाहिए। मगर यहाँ अभी जनता आए है, जनता ह अपन छत्तीसगढ़ के प्रति सचेत है, सचेत होवत है, तेकर सेती ओमन ह कंप्लेन करे बर आए है। तो ये जो क्रांति सेना है और छत्तीसगढ़ी गीत के मया करइया हैं, तेमन आकर के एकर विरोध दर्ज करात हैं। ओमन के साफ साफ कहना है कि अइसना गाना अगर बजत रही छत्तीसगढ़ में, तो हमर भाषा के पहचान प्रभावित होही और ओकर से धीरे धीरे जौन छत्तीसगढ़ से बाहिर में छत्तीसगढ़ के दुनिया है, ते मन के मन में हमर पहचान ला लेके विद्रूपता आ जाही। ओमन सोचही कि छत्तीसगढ़ी गाना अतके खीक बनथे का, अइसे कहिके, तो कैसे सब विरोध दर्ज करात हैं। उर्वशी साहू जी हैं, छत्तीसगढ़ी कलाकार, गोठियाबो। कुछ दिन पहले आप मन वो लइका के मदद करत रहे हो, ओकर फिल्म बर। कौन लेखक की मदद करत? लइका के, जेन भाई, मैं लइका के मदद नहीं करत रही हूँ, मैं फिल्म के लिए बोलत रही हूँ। काबर फिल्म में सब नया कलाकार रहिस हे। लाइट अच्छा है। फिल्म में सब नया कलाकार रहिस हे और नया कलाकार के साथ जो गलत होत रहिस हे, ओकर खिलाफ मैं खड़े रहे हूँ। काकरो पर्सनली कोई लइका के खिलाफ नहीं खड़े रहे हूँ मैं। तभी ओकर कान ले तीर के कहता नहीं कि तोर पिक्चर के मैं सपोर्ट करे आ रहे हैं और तैं वइसने लंदपंद गाना बनात हस। बिल्कुल, मैं गोरेलाल बर्मन जी के घर शादी में गे रहे हूँ और शादी में जब मोला मिलिस तो मैं बोले हूँ कि बेटा, तैं तो मोला बाजू में खड़े होए के लायक नहीं करेस, अतना शर्मिंदा कर दे हस। मोर आके पैर पड़िस तो मैं बोले हूँ, अगर तैं मोला कुछ मानत होबे तो बिल्कुल ये गाना ला सोशल मीडिया से तैं डिलीट कर दे। इतना अभद्र गाना हमर छत्तीसगढ़ संस्कृति के खिलाफ है और तैं हा छत्तीसगढ़िया माटी के बेटा होके इस तरह से अपमानित करत हस छत्तीसगढ़ ला करके। तो वो बोलिस, बिल्कुल मैं ये बात के मनन करहूँ, चिंतन करहूँ। ओकर बाद मैं अपन खाना खाए में बिजी हो गई और सब अपन अपन कलाकार मन सब अपन में बिजी हो गए। तो मैं यही कहना चाहत हूँ, चाहे वो किशन सेन हो, चाहे छत्तीसगढ़ के जे भी कलाकार हो, अगर कोई भी कलाकार ऐसे अभद्रपूर्ण गाना बनाथे, तो मैं यही कहना चाहूँ, ओकर परिवार के मन भी तो देखत होही। जेमे एक्ट करत हे लड़की मन हा, वो गाना तो कहूँ डहन जाए, ओकर जो टाइटल है, इतना अभद्र टाइटल है, और टाइटल के संगे संग ओमे जो फिल्मांकन होथे, वो बहुत अभद्रता है। तो आप इतना भी अश्लील और अभद्रता मत परोसो, काबर छत्तीसगढ़ हमर महतारी, यहाँ के कला, यहाँ के संस्कृति आज देश दुनिया में आज डंका बजात हे। छत्तीसगढ़ के कला संस्कृति हा, यहाँ के सुआ, यहाँ के ददरिया, यहाँ के भरथरी, यहाँ के पंडवानी। तो आप ऐसे अश्लीलता परोस के आप मन हा इस तरह के हमर छत्तीसगढ़ ला गंदा मत करो। तो उर्वशी जी, तुमन तो बहुत जुन्ना कलाकार हो, बहुत अकन स्टेज परफॉर्मेंस करे हो पहले जमाना ले। ये सब शुरू कौन जगह ले हो रहिस हे? ये तो देखो, अब जे समय नाव झन लेवा, हाँ, नहीं, कलाकारी की दुनिया में जानत हूँ। देखो। आपसी संबंध रहिथे, फिर फेस करे नहीं, नहीं, बात वो नहीं। मैं, आप ला भी पता है कि मैं कोनो ला डर्राव नहीं। बोलो फिर, बोलो, दबा के बोलो। मैं बिंदास बोलैया हूँ, कोनो ला डर्राव नहीं। ये गाना के शुरुआत तो पहली से हो हे। अश्लीलता परोसे के शुरुआत पहली भी बनत रहिस हे, लेकिन ओ समय सोशल मीडिया के जमाना नहीं रहिस हे। सोशल मीडिया के जमाना नहीं रहिस हे, दबे आवाज में विरोध हो और विरोध होके वो आवाज ह दब जाए और वो पिक्चर ह रिलीज हो जाए। गम्मत मन में तो कुछ अइसने गाना कथे कइसन? नहीं, गम्मत मन में अइसन गाना नहीं चलत रहिस हवे। नाचा में तो, नाचा के कलाकार मन तो बहुत सरलतापूर्ण नाचा के हेल करे, और जैसे ददरिया के माध्यम से और का कथे आपके सोहर गीत गाथे, आपके जो भड़ौनी गीत गाथे, ओकर माध्यम से भी बहुत सारा ऐसे तुकबंदी होय, भड़ौनी के माध्यम से प्रेम ला अपन व्यक्त करे, एक दूसरा ताना मारी के मारा होय, लेकिन अतका अश्लीलता नहीं आ रहिस हे, जतका अश्लीलता अभी परोसे जात हे। तो ये कहीं ना कहीं हमन ला ठेस लगे हे। और हम तो यही बोलबोन, आज मैं यही बात ला कहना चाहूँ कि आप कहत हो कि दीदी कहीं ना कहीं आप तो ओकर पक्ष में खड़े रहे हो। अगर मैं पक्ष में खड़े रहतेंव तो आज 300-400 पुरुष में अकेला उर्वशी साहू एक महिला कलाकार, आप चाहो तो कैमरा घुमा के आप दिखा सकते हो कि अतना 400-300 पुरुष कलाकार में जतना भी आए हे यहाँ आपत्ति दर्ज करे ला, वो में महिला कलाकार में सिर्फ मैं आ हूँ। तो मैं हमेशा सच के साथ देथों। ओकर जब विपत्ति रहिस तो ओकर संग खड़े हो, लेकिन आज गलत करत हे तो ओकर खिलाफ भी खड़े। बात विपत्ति की नहीं है, मैं फिल्म के साथ खड़े रहे हूँ। मैं कोई पर्सनली कोई कलाकार के साथ नहीं खड़े रहे हूँ, मैं फिल्म के साथ खड़े रहे हूँ। और फिल्म के साथ जो गलत होत रहिस हे ओकर लिए आवाज़ उठाया। और आज जो अश्लील भरे यहाँ गाना दिखाए जात हे, परोसे जात हे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में, ओकर खिलाफ भी मैं खड़े हूँ। तो कहीं ना कहीं जब जब गलत होही तो मैं सच के साथ खड़े रहूँ और गलत के लिए आवाज़ उठाऊँ। तो अपन एक छत्तीसगढ़ के कलाकार, बाई जेंडर अपन महिला, जी। जेन टूरी मन विचित्र विचित्र कपड़ा पहिन के नाचथे ओमन के गाना म, जी। तो ओमन ला काम बूता नहीं मिले त इंडस्ट्री में ई बूता ल करथे? मैं यही कहना चाहत हूँ कि कैसे वो मन ऐसे अश्लीलता भरे डांस कर लेथे, कैसे अश्लीलता भरे वो मन ह कपड़ा पहिन लेथे। मोर तो खैर परिवार नहीं है, सबला पता है, लेकिन वो बेटिया मन के भी तो परिवार होही, कम से कम कल उनकर मन के बिहाव होही, आज नहीं तो कल। और दूसरा बात, बिहाव और परिवार कहूँ डहान जाए, अगर वो मन ला अगर काम करना है तो आज ओकर वीडियो ला पूरा देश दुनिया में देखे ला जात हे। का वो मन ला अतका शरम नहीं है कि काकरो कना हमन जाबोन त लोगन कही कि तिही उही लइका अस का, वो अतका खुल्लम खुल्ला नाचत रहे? अतका तो शरम अउ लिहाज हमर छत्तीसगढ़ के जे काम करत हे ऐसे अश्लील भरे गाना में, वो बेटी मन के लिए भी होना चाहिए। अउ जेन म्यूजिक स्टूडियो में रिकॉर्ड करथे, मतलब कुछ कहिए? बिल्कुल, दोषी तो सब हे भाई, चाहे वो गाना लिखत हे अश्लील भरे, वो भी दोषी हे, ओमे काम करे हे ते भी दोषी हे, गावत हे तहू दोषी हे, ओमे एक्ट करत हे तहू दोषी हे, अउ जे मन अपन यूट्यूब में अइसन गीत ला डालत हे, वो मन तो सबसे ज्यादा दोषी हे। सुनत तेहू मन? सुनत हे ते मन तो खैर, जे अइसन अश्लील भरे चीज ला सुन के आवाज नहीं उठात हे, आज हमन आ हन, आवाज उठात हन, तो हम तो यही बोलबोन जनता जनार्दन ला और हमर सरकार ला भी जागरूक करना चाहबोन कि आप जनता के जो आवाज हे वो सर्वोपरि आवाज हे। हमर एक आवाज अतना 300 झन के और जनता के एक आवाज पूरा दुनिया हिल सकथे, छत्तीसगढ़ हिल सकथे। तो आप ला भी संज्ञान लेके जरूरत हवे, आप भी मन आवाज उठाओ, सरकार ला भी संज्ञान लेके जरूरत है कि ऐसे अश्लील भरे गाना हमर छत्तीसगढ़ में नहीं बनना चाहिए और एकर ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई होना चाहिए। बहुत धन्यवाद जी बातचीत करे बर। त तुमन देखत हव सीजी बॉक्स, हमन अइसने छत्तीसगढ़ से जुड़े हर बड़े खबर तुम्हर पास पहुंचा के प्रयास करबो। अब तक अगर तुमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा हमर ताकत बाढ़थे। जोहार। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे।